हेलो एवरीवन। आज की वीडियो में हम कंपैरिजन करेंगे सेंट्रलाइजेशन का और डिसेंट्रलाइजेशन का। प्रीवियस वीडियोस के अंदर हमने सेंट्रलाइजेशन को डिटेल से देखा, फिर डिसेंट्रलाइजेशन को भी डिटेल से देखा। अब इस वीडियो में हम इन दोनों को कंबाइन देखते हैं कि सेंट्रलाइजेशन और डिसेंट्रलाइजेशन में क्या फ़र्क है, और फिर 6 डिफरेंट एस्पेक्ट्स में हम इन चीज़ों को डिस्कस करेंगे। सबसे पहला जो फ़र्क है ना सेंट्रलाइजेशन और डिसेंट्रलाइजेशन में, वो है अथॉरिटी और पावर का। सेंट्रलाइजेशन के अंदर जो अथॉरिटी या पावर होती है ना, वो चंद लोगों के पास होती है, जिसे कहते हैं टॉप मैनेजमेंट। ऑर्गेनाइजेशंस के अंदर पावर या अथॉरिटी चंद लोगों के पास होती है सेंट्रलाइजेशन में, और उसे कहते हैं टॉप मैनेजमेंट, जिसमें ऑर्गेनाइजेशनल एग्जीक्यूटिव्स होते हैं, सीईओ होते हैं, प्रेसिडेंट हैं, चेयरमैन हैं, जनरल मैनेजर्स हैं या रीजनल मैनेजर्स हैं, उनके पास सारी पावर होती है। जबकि डिसेंट्रलाइजेशन के अंदर अथॉरिटी या पावर जो होती है वो टॉप मैनेजमेंट डेलीगेट कर देती है मिडिल मैनेजमेंट को और लोअर मैनेजमेंट को। तो ये दोनों के दरमियान फंडामेंटल डिफरेंस है कि सेंट्रलाइजेशन के अंदर अथॉरिटी पावर हमेशा टॉप मैनेजमेंट के पास रहती है, जबकि डिसेंट्रलाइजेशन के अंदर टॉप मैनेजमेंट अपनी अथॉरिटी अपनी पावर को डेलीगेट कर देती है या डिस्ट्रीब्यूट कर देती है मिडिल मैनेजमेंट को और लोअर मैनेजमेंट को। अच्छा, जो नेक्स्ट डिफरेंस है ना सेंट्रलाइजेशन और डिसेंट्रलाइजेशन में, वो ये है कि वर्कलोड ऑन टॉप मैनेजमेंट। सेंट्रलाइजेशन में टॉप मैनेजमेंट के ऊपर बहुत ज़्यादा वर्कलोड होता है, क्योंकि सेंट्रलाइजेशन के अंदर सारा काम टॉप मैनेजमेंट करती है। प्लानिंग भी वो खुद करते हैं, डिसीजन मेकिंग भी वो खुद करते हैं, प्रोसीजर्स पॉलिसीज भी वो खुद बनाते हैं, डिसीजन मेकिंग भी वो खुद करते हैं। तो जब टॉप मैनेजमेंट जो है वो सारा काम खुद करेगी, तो ऐसी सूरत हाल में वो हमेशा ओवरलोड रहती है। तो सेंट्रलाइजेशन के अंदर टॉप मैनेजमेंट के पास काम बहुत ज़्यादा होता है, क्योंकि वो सारी इंस्ट्रक्शंस खुद इशू करते हैं और एम्प्लॉय से या वर्कर से एक्सपेक्ट करते हैं कि वो उसको फॉलो करें और उसके अकॉर्डिंग जो है वो उनके एक्शंस लें। ठीक है, लेकिन जो सारी की पावर है, जो अथॉरिटी है, जो डिसीजन मेकिंग है, जो प्लानिंग है, जो स्ट्रैटेजी बनानी है, वो काम सारा टॉप मैनेजमेंट का होता है। और जब कभी भी लोअर लेवल मैनेजमेंट को या वर्कर्स को डिसीजन मेकिंग की जरूरत पड़ती है ना, तो वो कांटेक्ट करते हैं टॉप मैनेजमेंट को। टॉप मैनेजमेंट उस सूरत हाल को देखती है, फिर उसके अकॉर्डिंग डिसीजन करके कम्युनिकेट करती है। मतलब यहाँ पे टॉप मैनेजमेंट का काम बहुत ज़्यादा होता है। जबकि डिसेंट्रलाइजेशन के अंदर चूंकि टॉप मैनेजमेंट अपनी अथॉरिटी अपनी पावर को डेलीगेट कर देती है मिडिल मैनेजमेंट को और लोअर मैनेजमेंट को, तो इससे उनका काम जो है वो सिग्निफिकेंटली कम हो जाता है। ठीक है, तो इसमें टॉप मैनेजमेंट के ऊपर वर्कलोड बहुत कम होता है डिसेंट्रलाइजेशन के अंदर, क्योंकि यहाँ पे डेलीगेशन का कॉन्सेप्ट आता है कि मैनेजमेंट अपना काम अपनी अथॉरिटी अपनी रिस्पॉन्सिबिलिटी डेलीगेट कर देती है मिडिल मैनेजमेंट को और लोअर लेवल मैनेजमेंट को। तो यहाँ पे उनके पास स्पेयर टाइम काफ़ी बच जाता है टॉप मैनेजमेंट को। अच्छा, जो नेक्स्ट डिफरेंस है ना सेंट्रलाइजेशन और डिसेंट्रलाइजेशन का, उसमें जो अगला एस्पेक्ट है ना वो है ऑटोनॉमी। सेंट्रलाइजेशन के अंदर मैनेजर्स के पास बहुत कम ऑटोनॉमी होती है डिसीजन मेकिंग की, क्योंकि सारी पावर्स टॉप मैनेजमेंट के पास होती हैं, वही डिसीजन मेकिंग करते हैं और हर तरह के मैटर्स वही देखते हैं। तो यहाँ पे मैनेजर्स के पास ऑटोनॉमी बहुत कम होती है, वो सिर्फ इंस्ट्रक्शंस लेते हैं टॉप मैनेजमेंट से और उसको एग्जीक्यूट करवा देते हैं। ठीक है, वो खुद से कोई डिसीजन मेकिंग नहीं करते, खुद से उनके पास कोई ऑटोनॉमी नहीं है, वो डिसीजन मेकिंग नहीं करते सेंट्रलाइजेशन के अंदर। जबकि डिसेंट्रलाइजेशन के अंदर मैनेजर्स जो होते हैं उनके पास अथॉरिटी ज़्यादा होती है, उनके पास ऑटोनॉमी होती है, वो डिसीजन मेकिंग खुद से कर सकते हैं। तो ये डिफरेंस है सेंट्रलाइजेशन और डिसेंट्रलाइजेशन के अंदर। नेक्स्ट जो डिफरेंस है ना वो है एम्प्लॉयज़ एम्पावरमेंट। एम्प्लॉयज़ एम्पावरमेंट का मतलब ये है कि एम्प्लॉयज़ जो है उनके पास कितने अख्तियारात हैं, उनके पास कितनी ऑटोनॉमी है, कितनी पावर्स हैं। ठीक है, तो सेंट्रलाइजेशन के अंदर ये बहुत कम होती है। यहाँ पे मतलब डिक्टेटरशिप वाला माहौल होता है। डिक्टेटरशिप कैसे कि चंद एक ऐसे लोग होते हैं जो कि टॉप मैनेजमेंट है, सारे अख्तियारात सारी पावर्स उन्हीं के पास है। ठीक है, वही डिसीजन मेकिंग करते हैं, वही पॉलिसीज बनाते हैं, वही स्ट्रैटेजीज बनाते हैं। तो यहाँ पे एम्प्लॉयज़ का कंट्रीब्यूशन बहुत कम होता है, मतलब उनकी फीडबैक उनके जो आइडियाज़ होते हैं उनको कोई वैल्यू नहीं दी जाती, इसलिए इसको कहते हैं डिक्टेटरशिप होती है। जबकि डिसेंट्रलाइजेशन के अंदर एम्प्लॉयज़ एम्पावर्ड होते हैं, उनके पास अख्तियारात होते हैं, उनके पास पावर्स होती हैं कि वो जहाँ पे चाहें वो डिसीजन मेकिंग कर सकते हैं। तो ये डिफरेंस है सेंट्रलाइजेशन और डिसेंट्रलाइजेशन के अंदर
کہ امپلائز لیس امپاورڈ ہوتے ہیں, یہ زیرو امپاورمنٹ ہوتی ہے سینٹرلائزیشن کے اندر, اور ڈی سینٹرلائزیشن کے اندر امپلائز امپاورمنٹ بہت زیادہ ہوتی ہے. جو نیکسٹ فرق ہے نا سینٹرلائزیشن اور ڈی سینٹرلائزیشن کے اندر, وہ یہ ہے کریٹیوٹی اور انوویشن کا. جو سینٹرلائزیشن ہوتی ہے نا, اس میں امپلائز کی یا ورکرز کی کریٹیوٹی اور انوویشن بہت کم ہوتی ہے, یہ نہ ہونے کے برابر ہوتی ہے. وہ کیوں؟ کیونکہ ان کی فیڈ بیک, ان کے آئیڈیاز کو کوئی ویلیو نہیں دی جاتی. سارا کام ٹاپ مینجمنٹ نے کرنا ہوتا ہے. وہ ڈیسیژن میکنگ کر کے, وہ پالیسیز اسٹریٹجیز بنا کے انسٹرکشنز ایشو کر دیتے ہیں, اور ورکر سے ایکسپیکٹ کرتے ہیں کہ وہ اس کو ایگزیکیوٹ کریں. ورکرز کا کوئی کنٹریبیوشن نہیں ہوتا, ان کی فیڈ بیک یا ان کے آئیڈیاز کو کوئی ویلیو نہیں دی جاتی, جس کی وجہ سے ان کے اندر کوئی کریٹیوٹی نہیں آتی, وہ کوئی مختلف نہیں سوچتے, وہ چیلنجنگ ٹاسک کو نہیں لیتے, وہ روٹین کے کام کرتے رہتے ہیں. تو جس سے کریٹیوٹی اور انوویشن بالکل ختم ہو جاتی ہے سینٹرلائزیشن کے اندر. جبکہ ڈی سینٹرلائزیشن کے اندر کیا ہوتا ہے کہ اتھارٹی یا پاور ڈیلیگیٹڈ ہوتی ہے ڈفرینٹ ڈپارٹمنٹس میں, اور ہر ڈپارٹمنٹ جو ہے وہ اپنے کام کو بہتر طریقے سے کرنے کی کوشش کرتا ہے, جس سے ان کے اندر کریٹیوٹی آتی ہے, انوویشن آتی ہے, اور پھر ڈپارٹمنٹس کے درمیان ایک کمپٹیشن ڈیولپ ہوتا ہے. اور جب کمپٹیشن ڈیولپ ہوتا ہے نا, تو اس سے اور سکلز بڑھتی ہیں, کیپیبلٹیز ڈیولپ ہوتی ہیں, چیلنجنگ ٹاسک لیتے ہیں, جس سے کریٹیوٹی اور انوویشن آتی ہے. جو نیکسٹ ڈفرینس ہے سینٹرلائزیشن اور ڈی سینٹرلائزیشن کا, وہ ہے سیوٹیبلٹی, کہ کون کون سی آرگنائزیشنس کے لیے سینٹرلائزیشن سیوٹیبل ہے اور کون سی ایسی آرگنائزیشن ہیں جن کے لیے ڈی سینٹرلائزیشن سیوٹیبل ہے. سینٹرلائزیشن ان آرگنائزیشنس کے لیے سیوٹیبل ہے جو کہ بہت کم پروڈکٹس بناتے ہیں, مطلب ایک یا دو پروڈکٹس ہیں جن کی, یا جن کا بزنس کا سائز بہت چھوٹا ہے, یا وہ بہت کم ایریا پہ آپریٹ کرتی ہیں. ان کے لیے سینٹرلائزیشن کا کانسیپٹ بہت افیکٹو رہتا ہے, کیونکہ چھوٹی آرگنائزیشن ہوتی ہیں, ان کے پاس ریسورسز بھی کم ہوتی ہیں, مینجمنٹ پوزیشنز بھی کم ہوتی ہیں, تو وہاں پہ ساری پاور ٹاپ مینجمنٹ کے پاس ہوتی ہے, اور یہ ان آرگنائزیشنز کے لیے اچھا بھی ہوتا ہے. اور عام طور پر جو پرائیویٹ آرگنائزیشن ہوتی ہیں جن میں جو اونر ہوتا ہے اس کے پاس ساری پاورز ہوتی ہیں, تو وہاں پہ جو ہے نا وہ سینٹرلائزیشن کا کانسیپٹ کو یوز ہوتا ہے. لیکن جو ڈی سینٹرلائزیشن ہے نا, یہ بڑی آرگنائزیشنز کے لیے ہوتا ہے. ایسی آرگنائزیشن جن کا بزنس بہت بڑا ہے, وہ بہت زیادہ پروڈکٹس بناتی ہیں, ان کا مارکیٹ شیئر بہت زیادہ ہے, ان کے کسٹمرز بہت زیادہ ہیں, اور ایک لارج جیوگرافیکل ایریا کو وہ کور کرتی ہیں, تو ان کے لیے ڈی سینٹرلائزیشن کا کانسیپٹ جو ہے یہ بہت افیکٹو ہوتا ہے. تو یہ کچھ فنڈامنٹل ڈفرینسز تھے سینٹرلائزیشن اور ڈی سینٹرلائزیشن کے بارے میں. آئی ہوپ یو انڈرسٹینڈ مائی پوائنٹ. پلیز سبسکرائب مائی چینل. تھینک یو ویری مچ.